ओ तेरी बहन की लग गई। जय जोहार संगवारी हो। ये तनाव भरी जिंदगी में थोकुन हंसी मजाक ठिठोली होना जरूरी है। तनाव भरी जिंदगी ला दूर करे बर मैं आप मन बर हंसी ठिठोली के वीडियो लेकर आए हूँ। त ये वीडियो आप मन अंत तक जरूर देखू। ये वीडियो ह आप मन के तनाव भरी जिंदगी ला बहुत कम कर देही। त लेवा संगवारी हो, ज्यादा देर ना करके ये वीडियो ला शुरू करथन। त संगवारी हो, मिलो ये बिल्ली मन ला, जो कब्जा बनाए बैठे हे ये कुकुर के घर मा। कुत्ता ह भगाए के बहुत कोशिश करिस हे बिल्ली मन ला, लेकिन कोशिश करे के बावजूद एमन भागे के नाम नहीं लेथे। त कुत्ता ह बिल्ली मन ला भगाए बर ऐसे जुगाड़ लगाइस कि आप मन भी देख देख के हंसी ला रोक नहीं पाहू। देखा कुकुर के जुगाड़। साला भाड़ा हम लोग भरता है, आके ये लोग सोता है रे। तेरा तो गेम बजाना पड़ेगा। त संगवारी हो, जैसे ही गोरिल्ला मन अपन गुफा में जाए के सोचत रहिन, वैसे ही बारिश होए लागिस। एकर बाद ए गोरिल्ला मन दूसरे तरफ जाए के हिम्मत नहीं करत रहिन। तभी एक ठी गोरिल्ला हर लगाइस दिमाग और दीवाल के तीरे तीर जाए के कोशिश करे लागिस और दीवाल के तीरे तीर चिपक चिपक के बारिश ले बचत बचत निकल गिस अपन गुफा की ओर। जमायला खूब ठंडा है रे। क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी गया। चल, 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 चल। ए, गाड़ी स्टार्ट कर। चल, ए, चप्पल छूट गया। भारी ठंडा है, भारी ठंडा है, आई माइला। और संगवारी हो, ये आखिरी वाला गोरिल्ला के तो शकल ल देख कर मोर हंसी तो रुके नहीं पात रही, तो शायद आप मन भी ये गोरिल्ला ल देख कर हंसत होहू। त संगवारी हो, ये वीडियो में एक कार वाला एक शुतुरमुर्ग ला देख कर ओला कुछ खवाए के सोचिस, लेकिन संगवारी मन, ये शुतुरमुर्ग ला खात देख कर एक ठी अउ खतरनाक जानवर के खाए के मन हो गिस। त वो जानवर ला देख कर कार वाला के पसीना ही छूट गिस। त संगवारी हो, ये भैंसा घलाक सोचत हे, जब शुतुरमुर्ग ला तैं खाए बर दे हस, त मोला काय बर नइ देत हस? महू ला कुछु दे दे, काय बर मोर पोपट करवात हस सबके सामने में? त संगवारी हो, जानवरों के ये अतरंगी कारनामा में भालू भी कहाँ पीछे रथे? लेव, भालू के भी एक ठी कांड देख लो। जैसा कि संगवारी हो, ये भालू ह चार पैर में चल चल के लगत हे बोर हो गइस हे। त देखा एकर अतरंगी कांड ला। फिर भालू ह लगइस जुगाड़ अउ सड़क में खड़े होकर खाना मांगे बर शुरू कर दिस। ला रे बाबा, फ्री ला, ला। तो मैं भी फ्री खाता हूँ, चलिए लाइए। कितना खा रहा है जाडिया। ओ, सरक, सरक उधर। सुनिए मैडम, मेरी बात सुनिए मैडम। ईना जी, मीना जी, डीना जी। अरे कुछ तो दो रे बाबा, भगवान के नाम पे दे दो, दो पैर पे आया हूँ। अरे मीना टीका, कुछ तो दो। अउ ये भालू भी सोचत हे, जब ले हमन खड़े होकर खाना मांगे बर सीखे हन, तब से तो हमर बवाल हो गे हे। अउ संगवारी हो, ये कुकुर मन दिल के अच्छा होए के साथ साथ कतना समझदार होथे, वो तो सभी हम जानत हन। लेकिन संगवारी हो, जब ये गार्ड के तबीयत खराब हो गिस अउ गार्ड की जगह ये पालतू कुकुर ह पहुंच के गार्ड ड्यूटी निभाइस, ये वीडियो में देखा। सलाम साहब, सलाम साहब, सलाम साहब, सलाम साहब, सलाम साहब, सलाम साहब। सलाम कर रहा है कि सलाम बेच रहा है? भाई ने 6 महीने तक हर एक आदमी को देखकर सलाम ठोकने की सजा दी है इसको। सलाम साहब। सलाम साहब, सलाम, सलाम, सलाम। अउ संगवारी हो, वीडियो अगर आप मन ला बने लागत होही, त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब जरूर कर दिहा। लेकिन संगवारी हो, मैं जानना चाहत हूँ कि आप मन ये वीडियो ला छत्तीसगढ़ के कौन-कौन शहर, कौन-कौन नगर अउ कौन-कौन गांव ले देखत हवा, कमेंट्स में जरूर बताहू। त संगवारी हो, आजकल जन्मदिन मनाना एकदम आम बात हो गए हे। कहीं भी कोई भी शुरू हो जाथे जन्मदिन मनाए बर। जैसे ये महाशय मन बर्थडे मनाए बर जंगल पहुंच गए हे अउ संगवारी मन एमन जंगल पहुंच कर पत्थर में ही केक काटना शुरू कर दिन अउ ओकर तुरंत बाद का होइस तो आप मन खुद देख लेहू। ये करना छाती ग्राइंड, मैं भी बैठा मस्ती में, प्रीटी फाइन, सिप करूँ वाइन। ये मेरा हिस्सा है रे बाबा। मतलब कि आप मन जंगल में पहुंच कर बंदर मन ले छुपा के केक काटहू तो का होही? इसनेच घटना होही। बंदर मन केक ला पकड़ कर पेड़ के ऊपर लेके भाग जाही। त संगवारी मन, आप मन तो जानत हो कि बिल्ली मन कतना खतरनाक होथे, अपन शिकार करे बर ओमन कहीं भी पहुंच जाथे। त भैया मन, जब ये बिल्ली ह पहुंचिस अपन शिकार करे बर ये चिड़िया मन ला, त देखा का होथे एकर संग में। सेठ जी, ये गरीब छोकरे को भी कुछ दे दो ना। तौबा, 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 सारा मूड खराब कर दिया। लेकिन ये बिलई ह जैसे पहुंचिस ये पंछी मन के शिकार करे बर, त ये पंछी मन बिल्ली ला ऐसे प्रसाद दिन कि बिल्ली के हे तो मति ह फिरा गिस, अउ उहाँ ले सीधा चंपत हो गिस, भाग निकलिस। लेकिन संगवारी हो, पंछी भी सोचत रहिस कि बहुत देर से ये बिलई ह हमर ला घूरत रहिस, त एला क्यों ना गरम गरम प्रसाद दे दिया जाए, अउ प्रसाद बिल्ली ला मिल गिस। त संगवारी हो, लड़कियां मन ला तो आप मन तरह तरह के फैशन करत देखे होहू। त संगी हो, मिलव एक कुकुर से, जे ह फैशन के नया तरीका निकाल ले हे, जेला देख कर हमर सब छत्तीसगढ़ के लड़कियां मन शर्मा जाही। त संगवारी हो, ये कुकुर के फैशन ला देख कर छत्तीसगढ़ के टूरी मन ला तो छोड़ा, ये कुकुर मन भी शर्मा गे हें। अउ कुकुर मन सोचत हें कि यार, यह तो कुदरत ला पूरा बदल डाले हे। अउ संगवारी हो, मिलव ये भालू से, जो हा चुपचाप सोत रहिस, अउ एक ठी मुसवा चुटान कुछ भालू करा पहुंच गिस अउ ओला परेशान करे के शुरू कर दिस। त भालू हा वो मुसवा ला देख कर एक बार तो भगा दिस, लेकिन मुसवा हा लगत हे कि आज ज्यादा मस्ती के मूड में हे, अउ वह मुसवा हा फिर भालू करा पहुंच गिस। अरे सोने दो भाई, सोने दो, मेहरबानी करो मेरे ऊपर। मस्त सो जाता हूँ और बाद में उठ के बाजू वाले मुन्ना का गेम बजाता हूँ। क्या भाई? 5 minutes later. फिर से आ गए रे बाप। तू जा रे जा। ठीक है भाई, मैं चलता हूँ। Okay, okay, bye, okay, bye. अउ संगी संगवारी हो, अब मिलव ये बेंचा करा, जो ह चुपचाप बैठ कर कुछ सोचत रहिस। अउ वही टाइम एक ठी बेंदरा आ गिस, लेकिन बेंचा घला वही समय कुछ ऐसा करिस, त बेंदरा ह वही समय खिसक लव सोच कर उहाँ से तुरंत भाग निकलिस। दोस्त, क्या हाल है? ये डिजाइन बनवाया है पीठ पर कि कोढ़ी फूटल है रे? साला कुछ बोल ही नहीं रहा है। बेचारा गूंगा है। नंबर बहुत कम आया है एग्जाम में, इसलिए बैठ के इधर रो रहे हैं, समझा? ओ हो हो हो, दिल छोटा मत कर भाई, पढ़ाई पर ध्यान दे, अगले बार टॉप करेगा। अरे मत रो यार, मेरा खुद 30% से ज्यादा आज तक नहीं आया, तुम्हारा कितना परसेंट आया है जो तू इतना रो रहा है? 90। ए, तेरा बहनी की। त संगवारी हो, वीडियो ला खतम करे से पहले एक ठी बोनस वीडियो देख के जाहू। नंबर दे, तोला साला मैं बहुत देर से देखत हंव, मोर डौकी के नंबर तोला काय बर देहूं रे? साले टूरा, कैमरा ला बंद कर। नहीं नहीं, कैमरा तो बंद नहीं होही, तोला नंबर देना पड़ही। साला उंगली झन दिखा, उंगली दिखाबे त मैं तोर उंगली ला तोड़ देहूं। साला उंगली नीचे करके बात कर, तोला समझ में नहीं आथे का? उंगली नीचे करके बात कर। त संगवारी हो, कैसे लगिस हमर वीडियो? उम्मीद करत हों वीडियो हा आप मन ला बहुत पसंद आए होही। त इसी प्रकार हंसी मजाक वीडियो ला देखे बर हमर चैनल ला अभी सब्सक्राइब कर लेहू, काय बर इसने हंसी मजाक के वीडियो हमर चैनल में हमेशा आत रही। त छत्तीसगढ़ के भाई बहनू मन ला मैं निवेदन करत हों कि हमर चैनल ला सपोर्ट जरूर करा। धन्यवाद। जय जोहार संगवारी हो।